डहर चलती संगी में स्वागत हे। तो टोनही उनही के बारे में बता न यार, कैसे गांव में कैसे देखेस टोनही तो? हाँ, टोनही, हाँ। वो मन ह ढाई अक्षर के मंत्र जानथे। अउ ओकर बाद में भसकटिया काटय। हैं? भसकटिया के जर। हाँ। ओला वो मन हा जब बाहर निकलथे ना, सब सोवत जथे, त वो मन हा अपन दांत में चाबथे। भसकटिया के जड़ ला। अउ अपन मंत्र से वो बरना चालू हो जथे। अउ कपड़ा लत्ता ला पूरा वो मन हा कोई अच्छा खोल उल हे या मट्टी वट्टी में अच्छा दबा देथे। अउ बिना वस्त्र के रहिथे वो मन हा। अउ पूरा बरत बरत भगही, कभी एती जाही, कभी ओती, चारों तरफ जेन जेन डहर, तेन तेन डहर। अउ ओकर बाद में वो बर लिही, बर लिही तो आही, आही ना तो कोई भी जीव जंतु ला देखही, तो वो जीव जंतु ल देखही ना, तो जीव जंतु मरही, चाहे चिरई होवय, चाहे आदमी होवय, चाहे कुकुर होवय, तो काहीं होवय। अच्छा। हाँ, ओला देखही तब वो, तब शांत होही वो। ओहो। या आदमी भी देख परबे ना, आदमी भी खतम हो जाही। अतका पास ओकर में वीर रस रहिथे पूरा। अउ आके वो शांत होही, तेकर बाद वो ह फेर अपन कपड़ा लत्ता ल पहिन के आही। कई झन अइसे हे कि अपन घर वाला ल पूरा अपन बस में कर, पूरा मूर्छित कर दिही, अउ मूर्छित करके अपन निकल दिही बरे बर। तो कहीं पत्ता बन के चल दिही, तो घर ले निकलही तो कहीं बिलई बन के चल दिही, अइसे टाइप में हे। बाहर में जाना हे, अब खार हे, खार में जाके अपन वो डहर अपन बर बुरा के शांति होके आ जाथे। अउ कोई देख पाही तो खतम हो जाथे वो, अइसे। तो उही जरई ल चाटथे का? हाँ, वो भसकटिया के जर। अब भसकटिया में के प्रकार के होथे, तेन नइ जानंव मैं। एक सफेद होथे, एक लाल टाइप में होथे। अउ दू प्रकार के जानथंव, अउ कोन भसकटिया से। तुम्हरो मोहल्ला में राहत रहिस होही का झन? जरूर। हाँ। भले नाम ने मत बतावे तैं। नहीं, हमर मोहल्ला में रहिसे। हैं? हमर मोहल्ला में रहिसे। नहीं रहिसे। हाँ। उही तरिया पार में बरय का? वो तरिया पार में, हमर घर के पीछे साइड में तरिया हे। तेन में ले पीपर के पेड़ हे बड़े जात। तेन में ले जातिस वहाँ। अउ ये काला कहिथे यार? चटिया मटिया? चटिया मटिया, वो अलग हे, चटिया मटिया। वो का हे साले चटिया मटिया? मतलब, वो मन वइसने बन के, जैसे आपके पास संपत्ति हे, हाँ। अब संपत्ति ल डोहारना हे, हाँ। तो वो ह मटिया कहिथे ओला, मटिया। हाँ। तो वो ह मटिया बन के आके धीरे धीरे, धीरे धीरे, हाँ, अपन जलन से कि ये आगे बढ़त हे तो येला खींचना हे मोला, अइसे करके तेकर सेती ना घर के दरवाजा मन में जाली मन अइसे बांधे रहिथे। ढीमर मन, हाँ। ढीमर मन के जो जाली ना, ढीमर मन जाली ल बांधथे। हाँ, वो सब बांधथे। हाँ। अइसे में मटिया उटिया मत आवा, अइसे ही के। हाँ। अउ मसान? मसान ह तो करिया रहिथे, वो काय हे, कोनो भी आदमी जइसे टोनही हर हे। अब मैं ह ककरो बर नियत गड़ाए हूँ, एला मारना हे कहिके, ओला कहीं ककरो माध्यम से देख, ओला खतम कर दिस। खतम करिस तो वो ह अब लेके माटी दे दिस। माटी दे दिस तो रात में जाके ओला जिंदा करही, अउ जिंदा करे के बाद में हथियार में ओकर मुंड ला काटही। अउ काट के ओला बनाही मसान, अउ उही में बइठ के वो आही। तब ओला, अच्छा, अपन घर में नहीं रखय, ओला कोई तरिया के पार हे ना, तो जइसे आमा हे कि बोइर हे, अक्सर बोइर मन में जादा रखथे, बोइर मन में, काबर परेतिन बास रहिथे बोइर में। हमन हा तो मसान में बइठ के बरथे का जी ओमन? मसान में भी चलथे ना, अद्धर चलथे, जमीन से अतका ऊंचा चलथे अद्धर ओमन। ओहो। हाँ। हमन वो जामगांव गे रहेन। ये दिन महादेव घाट के ऊपर जामगांव नहीं? जामगांव हवे ना। कार्यक्रम में गे रहेन। हाँ। मोर तबीयत रहिस खराब। अब ओकर बाद में नगपुरा नाम के गांव में प्रोग्राम देन, वहां से आए। आए तहान नहीं। अब वो ये चंद्राकर घर हे। ओकर चंद्र बंटवारा वाला आए। हाँ। अब वो घर वाला हे, मास्टर हे, अब ओकर परिवार हे, वो का करिस, अपन भाई नहीं समझिस, वो मतलब गिराना चालू करिस वो। ओहो। तेकर सेती वो गांव छोड़ के कोसम खुटा में जाके बसे वो ह। अब उही घर में हमला रहेल दे दिस। त वो ओकर लाइन नहीं रहिस, गैस। गैस ला धर के गेन। गेन त सब खटिया ओकर घर के रहे, त लाइन में सबो झन सुते रहन। सियनहा घलो भी, फूफा घलो घर। अब मैं ह बीच में रहें। हाँ। अगल बगल ये मन सब रहिस हे। हाँ। वो आके मसान मोर छाती ऊपर बइठ गे। अरे बाप रे। तब मैं ह नहीं। हाँ। ये साले मसान आय रे। जान डरे? हाँ, जान डरे। अइसे मारंव नहीं। त किर के करे, अब एकर मन के नींद परती आगे। त ये नख में दू तीन जगह जइसे खरोंचे रहिसे छाती में। तान मैं कहिथंव, तुमन सुते हव, अइसे जोर से चिल्लाय मैं ह। तब अब वो देखते छाँव, गैस ला उतना धुरा नहीं, हवा भरे, वो मारे भांग ले नहीं। तब छाँव रखे कोठली, आगू सियान मन नहीं रथे। त इसने कोठली में बइठे रहिस वो ह। ओहो। ओकर बाद छाता ल धर के दौड़े नहीं, हाँ। वो बार गोर्रा हे, गाय गरवा के, वो भूलका सोले, वो पार चल दी। अब वो डाल खोद डरे, नहीं पाए। रात भर तहां हमन नहीं सुतेन ओकर घर। ओहो। हाँ, ये जामगांव के बात हे वो। मसान के मारे। हाँ, मसान के मारे। तहान दूसरिया दिन नहीं, दूसर घर गेल हवय, नहीं रहा जेकर घर में की। बिन मुड़ी के मसान। हाँ, नहीं, ओकर आँखी रहिस ना। अच्छा, वो ह बिन मुड़ी के नो हे? नहीं, आँखी बना देथे ना वो। अच्छा। आँखी वाँखी सब बना देथे। काबर ये इहाँ काट दी त आँखी सही से ना। अच्छा। हाँ। खतरा हे साले यार ये। हवा लंबा लंबा गेर्रा। अच्छा। हाँ, वो भालू का लंबा लंबा गेर्रा रहिथे। एक दो बार तो मोर ये हमारे गांव में एक दो बार कूदा हे मैं। चंदखुरीच में? हाँ, वो ये उदय वर्मा हे नहीं, तेकर घर कोती संगसी गली हे। नाच पार्टी आय रहा हे। अभी नहीं निकला का चंदखुरी में कोई? अब कोई जगह, अब काय लुप्त नहीं, एक आध दिन घूमते हैं साले, देखते हैं। लुप्त हो गया, कोई जगह नहीं मिलेगा। हैं? कोई जगह नहीं मिलेगा। हाँ, भाव भक्ति कहीं नहीं रहे, सब ये मन योगी धुआं। हाँ, उमर के अनुसार तक के रहिथे। बिजली रही, ओकर बाद बिजली नहीं रही, अंधियार में तो अंधियार है। अब जगह जगह बिजली आ गे। हाँ। जामुल में गे रहे महाभारत में, अउ कामड़ी गुरु जी ह कार्यक्रम रखे 3-4 दिन के गणेश पक्ष में, अइसने। अउ पेटी मास्टर हमारे इहाँ रायपुर में थे, संतोष महाराज स्कूल में नहीं पढ़ाथे, वही मोहल्ला में थे वो मास्टर गुरुदेव हमर वैष्णव महाराज। वैष्णव महाराज। तो वो पेटी बजात रहिस पहिली, अब मैं नहार कोती, अब गिस होही, वो अब नहार लग रहिस वो घर से थोड़ा दूर। कहाँ जाथस महाराज, अइसे ही। तो ले ना आवत हँव अइसे ही। अब वो ओती नहीं गिस। अब मैं चल देंव नहार के पारे पार। वो मेर एक झन डोकरी मरे रहय, वो बन गे रहय भूत। अरे बाप रे। दंग दंग ले सफेद। अब मैं हा अइसे जाँव नहीं, वो पाछू डहर घुचत जाय। अरे। तो कइसे, ये महाराज, ये महाराज, कहाँ, काबर डरवाथस यार? अइसे ही कहाँ चिल्लावँव। वो घुचत घुचत गिस, अंत में कहिथँव नहीं, ये भूत हे। तान उही मेर जझरंग ले नहर चलत रहय। वो जामुल से अइसे आय वो नहर हे, ओदे मन मालपुरी बर। जझरंग ले कूद दिस पानी में। त मैं कहिथँव, अरे, तान मैं पछिल गे उसने, मतलब सामने देखत देखत पाछू पाछू आय मैं। अब काय उम्र के अनुसार से सब योनि ह भुगतथे। हाँ, अल्पकाल में जो खतम होथे ना, वो बिल्कुल, कोई फांसी करके मरत हे, तो वो काय अवरधा तक के, जतका दिन के उम्र तब तक के भुगतथे, ओकर बाद फिर लुप्त हो जाथे। भारी बताथे मसान के साले ला। भारी एकदम, भारी खतरनाक हे एकदम। है ना? अब नहीं, अब सब जगह लाइट हो गई, अब चटिया, मटिया, मरी, मसान, भूत, परेत, रक्सा काय होथे, रक्सा? हाँ, रक्सा घलो भारी खतरनाक हे। वो का यार? वो कुंवारा में जेन खतम हो रहिथे, शादी बर बिहाव नहीं हो रहय, वो रक्सा बनथे। वो रक्सा बनथे। तो उही हमरे गांव में महूँ देख, उही चला देखे हन हमन। अच्छा। दोनों भाई। खातू पाले गे रहन। अउ रात भर पालबोन भाई, अइसे थे, चल चलबोन, अइसे ही गे। भैंसा गाड़ी रहिस हे। अब खातू पाले बर गेन, अउ हमर खेत के तीर में पहुँचेन, खेते में पहुँचेन। अउ एक ठिन पीपर हे, वो ये रस्ता ल जात रहे नोनी, पहिली चटऊ, हाँ। नवा रोड बने हे, हाँ। तेमे पीपर पेड़ नहीं हे, हाँ। उहाँ ले वो निकलिस। अउ वो मारे से गुल, एकदम गुल भारी। मैं कहिथँव, वो देखो रक्सा आय साले ह। उत्ता धुर्रा एके जगह कुढ़ोएन, अउ मेड़ पार कुदावत अइसे आएन। तब वो मंडल, वो गाला, वो जउन अध्यक्ष बने रहिस पहिली पुराना, तेकर भैंसा गाड़ी, मन वो घूमनिस खातू पाले बर। तुमन कइसे आवत हव अइसे, तुमन जाव मत, मारी डरही नहीं बचावय। अरे बाप रे। रक्सा ह पूरा गर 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 ओकरे भर्री तक के गिस। उहाँ ले कहाँ चल दिस वो मरघट्टी, मरघट्टी ले फेर लहुट गे। हो, हमन के बाँच गे रे भैया, तहाँ ले फेर रात के जाना बंद कर दिएन हमन। भारी गुल मारथे बिकराल एकदम। अउ मेड़ो देवता जानथे का? मेड़ो देवता? मेड़ो देवता, ये कि सरहद लगी था। हाँ। सरहद हा, अब ओला नहीं देखे महाराज, ओला नहीं देखे, सरहद ला नहीं देखे। मिर्चुक धन का कहिथे ओला, मिर्चुक? नहीं। सरहद देवता कहिथे, मेड़ो, मेड़ो। सरहद मेड़ो में? मेड़ो में धूम, मिर्चुक। वो कैसे रहिथे मिर्चुक हा, नहीं जानस? हाँ, हाँ, ओला नहीं जाना मैं। बरथे वो। बुक, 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 बुक बरथे उसे। मिर्चुक हा। वो जुगजुगी बरोबर। जुगजुगी बरोबर। हाँ, हाँ। जोगनी बराबर। जोगनी बरोबर? हाँ। हाँ।